तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन जाथन जंगल कुसुम खाए बर। और संगवारी हो, मोर संग कोन कोन हे आप मन देख सकत हा, ये अभिनेश और ये है सोमू। तो संगवारी हो, चला चलथन कुसुम खाए बर जंगल। हम तीनों संगवारी निकल गए हन जंगल में संगवारी हो कुसुम खोजे बर। और कुसुम मिलथे कि नहीं मिले, आप मन ला हम देखाबो ये वीडियो में। और हमन संगवारी हो घूमत घूमत पहुंच गए बदौरा के स्कूल मेरन। तो संगवारी हो, ए मेरन हमन पानी उनी पी लेथन, ओकर बाद हमन जाबो कुसुम खोजे बर। तो संगवारी हो, चला पानी पी के हमन जाबो अब कुसुम खोजे बर। संगवारी हो, ये लइका मन ला खेलत देख के हमर बचपन के याद आ गे। हमू अइसने पढ़े ल जावन त खेलत रहेन बचपन म। तो फिर एक बार हमन आ गए बीच जंगल म। संगवारी हो, हमन आज खोजबो कुसुम अउ पेड़ ला, कैसे हे भाई पेड़ ह अउ फल कैसे रहिथे, आप मन ला देखाबो। तो संगवारी हो, वीडियो में बने रहा। तो चला चलथन, ओकर पहले हमन खाबो नाश्ता, मिक्सचर खा लेथन, भूख लगे हे संगवारी हो। संगवारी हो, पहली बार ये मिक्सचर ला खावत हन, तो स्वाद कैसे लगथे आप मन ला बताबो ये वीडियो में। संगवारी हो, अभी अभिनेश खोलत हे मिक्सचर ला। और ये सोमू अभी बैठे हवय। खुल गया का? तो संगवारी हो, देखा ये मिक्सचर ला कैसे हे, एकदम फीका फीका दिखत हे। संगवारी हो, ये हरे कुसुम के पेड़ अउ फल ह बहुत दूर में हवय अउ दिखत नहीं है। त पेड़ ह बहुत बड़का हे, त हमन नहीं चघन संगवारी हो, काबर के गोड़ हाथ टूट जाही, त लफड़ा हो जाही। ये हरे कुसुम के फल, आप देख सकत हो संगवारी हो। बेंदरा कस चघत हे अभिनेश ह कुसुम बर। तो संगवारी हो, चला टोरथन कुसुम ला, अउ खाबो। अउ आप मन ला भी खवाबो, कमेंट लाइक जरूर करिहा कुसुम खाए बर। संगवारी हो, ये हरे कुसुम के फल, झोपा झोपा हे। चला संगवारी हो, आप मन ला देखाथन खा के। कच्चा हे का? कच्चा हे। तो संगवारी हो, कुसुम ऐसे रहिथे, ऊपर ह हरा रहिथे अउ अंदर ह पीला रहिथे। संगवारी हो, कुसुम बहुत खट्टा मीठा हे, एकर स्वाद एकदम खट्टा मीठा हे। सुपर। ये त जंगल म आके का खाथस गा? करू महुरा सही दिखत हे। ये करू महुरा नोहे गा। त का ए? ते गा, ये हरे कुसुम। हाँ। संगवारी हो, ये हरे कुसुम, जेन खट्टा मीठा में स्वाद आथे। ये ह हमर बदौरा के जंगल में मिलथे। अउ अंते बर का कथे संगवारी हो, आप मन बताहा कमेंट में जरूर। तो मोला मिल गया दिनेश भाई, अउ ओकर घर गाँव में हवय। त संगवारी हो, दिनेश भाई फेर हमला कुसुम खवाए बर लेगत हे। त चला चलथन, अब देखथन वो कुसुम म जादा गुदा हे कथे दिनेश भाई ह। त चला हमन देखथन अउ खा के। दिनेश भाई चघ के तोड़ही, मैं नीचे में रहिहूँ, काबर के मोला पेड़ चघे नहीं आवे। दिनेश भाई इहाँ के आवय, तेखर सेती जानथे पेड़ चघे बर। जंगल के आदमी तेखर सेती पेड़ चघे बर आथे ओला। अब मैं ह गाँव के हँव, खालसा के, अब नहीं जानव पेड़ चघे ला। त ये हरे कुसुम के पेड़, आप मन देख सकत हव, एदे फरे हवय कुसुम ह, एदे। हाँ, त संगवारी हो, एमा बहुत चाटी हवय, अड़बड़ अकन। ये चाबा चाब मत आही लगत हे, भई मत चघ। पीट लेथन इसने। संगवारी हो, कुसुम ला देख सकत हव, कतना फरे हवय। आज हमन बनाबो कुसुम के झोर। संगवारी हो, कुसुम कतना फरे हवय। अब दिनेश भाई अभी उतरत हे पेड़ ले, काबर के हमर हो गए। संगवारी हो, हमन टोर डरेन अतका कन कुसुम, अब जाथन हमन अपन ठिकाना म, अउ वही मेरन खाबो। त संगवारी हो, हमन आ गेन एक अइसे लोकेशन म, आप मन ला देखाबो हमन खुड़िया डैम। ये हरे गोवा, मिनी गोवा, हमर जंगल के मिनी गोवा। त चला संगवारी हो, यही मेरा कुसुम ला खाथन नून मिर्चा के संग म। त संगवारी हो, आप मन देख सकत ह यहाँ के गोवा ला, मिनी गोवा हे जंगल के। तो संगवारी हो, हमन खा डरेन कुसुम, बचत कुसुम ला अपन गाड़ी डिक्की में डाल देहन। अउ दिनेश भाई के घर ओती वाले पीछे तरफ, त एक आध दिन अउ आबो हमन जंगल में। त चला संगवारी हो, अभी हमन घर जाते। तो संगवारी हो, बरदी के बेरा होगे, अब बरदी जावत हे अपन अपन घर, अउ हमू जाथन अपन घर। चार खाए ला आए रहेन, कुसुम खाए ला आए रहेन, अउ कुसुम खा डरे हन, अउ कुसुम ला धरे हन। अब हमन जाथन।